तो भाई लोग आज बा बहुत खुशी के बात कहे से कि पवन सिंह और पवन सिंह के पत्नी ज्योति सिंह के मिलाप हो गइल बा। उ दोनों एक हो गइलन लो और उ दोनों एक होके कुछ लोग के मुंह पर ऐसा ना तमाचा मरले बड़न लो कि हम का बताई। खासकर ये चार मेहरारू गलत हो सकती है यार। अरे ये सब भूल जालो, ये सब पुरान बात बा। आज तो खुशी के बात बा कि पवन सिंह और पवन सिंह के पत्नी फिर से एक हो गइलन लो। तो एकरा ले बड़का खुशी अब का हो सकेला। आप ही है सब कुछ मेरी जिंदगी में, और ये जिंदगी भी आप ही के लिए है। बहुत लोग के ख्वाहिश रहला पवन सिंह के, खासकर फैन कुल के, कि पवन सिंह अपन पत्नी के फिर से अपना ले, पवन सिंह अपन पत्नी के साथ फिर से रहस और पवन सिंह के पत्नी फिर से पवन सिंह के साथ रहस। और उ चीज के पवन भैया फिर से एक्सेप्ट कैलहन, पवन सिंह अपन पत्नी के एक्सेप्ट कैलहन और फिर से एक मीटिंग करके जिसमें पवन सिंह के पत्नी के घर के लोग आए और पवन सिंह के घर के भी लोग गए, सब लोग मिल के लखनऊ में एगो मीटिंग करके और फिर से दोनों के एक साथ मिला दिल हलो, जौन की भोजपुरी इंडस्ट्री खातिर एगो बहुत बड़का खुशी के बात बा। गाना बजाओ। तो लोग पता होई कि पवन सिंह चुनाव लड़े वाला बाड़न और जब जब पवन सिंह के चुनाव लड़े के बात आवत तब कुछ लोग सवाल उठावत कि पवन सिंह के खुद के निजी जीवन ठीक नहीं है, पवन सिंह अपन पत्नी के रखे नहीं सकत तो चुनाव लड़ के जीत के भी का करियन, लोग के सेवा कैसे करियन, जो अपन पत्नी के दुख नहीं समझत अपन पत्नी के नहीं रखत। लेकिन अब वो सवाल ना उठी कहे कि पवन सिंह अपन पत्नी के फिर से अपना ले बड़न, अब वो दोनों एक साथ रहियन लो। और सबसे खुशी के बात अब फिर से पवन सिंह के जीवन में खुशहाली आवे वाला बा और पवन सिंह के जीवन में फिर से एगो जूनियर पवन सिंह के आगमन होके वाला बा। इतनी खुशी मुझे कोने इंटरव्यू में तहन सुनले खबर लो कि पवन सिंह बतावे लन कि पवन सिंह के पिताजी के सपना रहा कि पवन सिंह के लड़का खेला लेम तो हमार जीवन धन हो जाए, लेकिन पवन सिंह अपन पिता के सपना पूरा कर ना सकलन और अपन माई के जौन सपना बा वो वैसने सपना बा। तो पवन सिंह अपन माई के सपना जरूर पूरा करिहन, अपन पत्नी के तो अपना ये ले बड़न। अब बारी बा एगो जूनियर पवन सिंह के और लागत है कि वो बहुत जल्द आ जाई और जूनियर पवन सिंह जब आ जाई तब तहलका हुई। बाकी तहन लोग कितना खुश बड़ा लोग पवन सिंह के और ज्योति सिंह के मिलाप होखला से कमेंट में कमेंट करके जरूर बताइए। हम तो बहुत ज्यादा खुश बानी, जातनी लड्डू बाटे और जानते लो ये दोनों के मिलाप के करवेले बा, हम करवेले बानी हम। तुम्हें शर्म है? कुछ शर्म आया है?